कते गा मैं तो। तो संगवारी सबो कोई लिट्टी होते हाथ लावत देख दे पापा का। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सबो कोई एकदम झकास वाला। तो संगवारी आप मन देख सकत हो, आज हमर घर संगवारी हो ईंटा भट्टा रचई चलत हे, आप मन देख सकत हो ऐसे टाइप के हरे संगवारी हो। तो संगवारी आप मन एकदम वीडियो ला एकदम लास्ट तक देखो संगवारी, एकदम टुकुर टुकुर बिना स्किप एकदम झकास वाला। तो संगवारी हो चलो। तो संगवारी हो, आप देख सकत हो, ऐसे टाइप के ईंटा भट्टा रचई चलत हे संगवारी, हमर दादा वाला। तो संगवारी हो, अपना घर देते संगवारी, ईंटा भट्टा रचई के लिए देखे, ऐसे टाइप के आके नजर आ रहे संगवारी। कहा तू? कते गा मैं तो। तो संगवारी सबो कोई लिट्टी होते हाथ लावत देख दे हमर पापा के संगवारी। का दुख गोठे पे गए हंसी लागथे बोला है ना। पेट पे संगवारी हो। ऐसे टाइप के यहाँ के नजर आ रहे हल्का हल्का वाला। इधर ही कथो मैं तो गा। ओ भाई। अभी हमर ईंटा रचई अभी शुरू है संगवारी, ऐसे टाइप के रचथन हमन है ना। तो भट्टा रचबो तो आप मन देख सकत हो, अभी शुरुआत है, उसके बाद हम सीधा रचबो और लकड़ी में पकाई करबो संगवारी हो, आप मन देख सकत हो। पापा हरे और चुन्नू वगैरह माँ हरे, चाचा मन हरे, संगवारी हो, सब झन है। तो वीडियो में एकदम आखिरी तक बने रहो संगवारी, एकदम कंटिन्यू, एकदम झकास वाला मस्त। अरे यार, बहुत बड़े कॉमेडी हो गया यार यहाँ तो। A few moments later. तो संगवारी हो, गजब के वाला हंसी हो गई संगवारी, आप देख सकत हो है ना। तो मोर बोले ले सब झन हंसी संगवारी हो, का दुख ला गोठियाबे, मतलब का खुशी ला गोठियाबे। तो ऐसे बात हरे, पेट वेट पिरात ले होगी संगवारी हो हंसई। तो सब झन एकदम लिट्टी होगी संगवारी हो, का दुख ला गोठियाबे, मतलब का खुशी ला गोठियाबे, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो यहाँ के। तो भाई अपन अब तक वीडियो लाइक नहीं करते, एक लाइक कर दो यार, एकदम झकास वाला, मस्त वाला, एकदम बढ़िया वाला। तो चलो भैया, हमर ईंटा रचई वाला देखो कैसे टाइप के रचथन है ना। तो आप वीडियो का आखिर तक एकदम बने रहो, कंटिन्यू, और नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करो और वीडियो लाइक he कर दो यार।